एक कोई कला दिखावाळो आपकी कला दिखा रियो हो, और कला कुण सी दिखा रियो हो कि वो रस्सा के ऊपर चाल रियो हो और आपका पुत्र ने पीठ पर बैठा राख्यो, छोटो सो टाबर हो, 12 महीना 1.5 साल को, बिने खुआ पर बैठा राख्यो और बड़ी बिल्डिंग आई ऊंची ऊंची 10 मंजिल की, बी मंजिल सूं बी मंजिल के ऊपर लाव बांध राखी, वो बीके ऊपर चाल रियो, नीचे दुनिया खड़ी ही, ताळियां बजा री के वाह भाई, ऐसो कलाकार तो हो ही नहीं सके संसार में कि अति ऊंचाई के ऊपर आपकी पीठ पर आपका बेटा ने बैठार चाल रियो, जणा कला में तो बाकी तो कोनी। अच्छा, वो बच्चो तो अबोध है, बिने तो जलम ले लियो जणा रोटी ऊं मतलब है, चाहे लाव पर चालर घाल दे, चाहे कोई के खाई देर घाल दे। अब वो जद कलाकार नीचे उतरियो तो सारी दुनिया बीके सागे सेल्फियां ले री और बड़ो स्वागत करियो बीको। जणा वो कलाकार पूछ्यो कि भाई, मैं कलाकार कस्योक हूँ? जणा सगळा बोल्या, तू बहुत जोर को कलाकार है। ओ म्हाने पक्को विश्वास होगो कि तू 10 मंजिल कोनी, 20 मंजिल की ऊंचाई के ऊपर भी तू चाल सके। एक कोनी, दो टाबर भी तू दोन्यूं मांडे बैठार चाल सके, ओ म्हाने विश्वास होगो। जणा वो कलाकार बोल्यो, आप आळा छोरा ने तो उतारियो खुआ परूं। अर बी भीड़ के मायने बोल्यो, ओ थांकाळो टाबर द्यो, इने बैठर मैं एक बार और चालूं थोड़ो। जणा सगळा गेला ने हटका। देखो, विश्वास होने को चाल सके, पण आप आळी टेम आई ने छोरो देबाळी, जणा सगळा ने हटका, ना भाई, कांई ठा टूट जाए। ओ तो कलाकार तो घणो जोर का, पण कांई ठा लाव टूट जाए, बियां हो जाए। पण दृढ़ विश्वास कोनी हो कि वास्तव में कोई कोई छोरो दे दो, चाहे देश का धणी को छोरो दे दो, इकी पीठ पर वो चाल लेसी। तो देखो, दृढ़ विश्वास होणो बड़ो मुश्किल हुवे। तो भगवान बीने मिले जका ने दृढ़ विश्वास हुवे। पण आजकल कांई है कि दुनिया है जकी आ यूरिया खाय खार थोड़ो आ मति है ने, आ बदलगी। विश्वास नाम की चीज री कोनी। कांई ठा बाबा कांई हो जाए, इम ज्यादा लाग री है। वो राजा समंदर के मायने नाव की सैर करवा वास्ते गयो, एक जणा ने सागे लेगो। अब वो सागे गयो जको कदे ही नाव में कोनी बैठेड़ो। राजा बोल्यो, आ जाओ, थाने नाव के मायने घुमार ल्याऊं। जणा बो बोल्यो, साहब, नाव के तो कोई टायर हुवे न कोई बात हुवे न, पाणी के ऊपर अधर बधर चाले है, आ कणा डूब जाए, इको कांई भरोसो, आ तो इयां चालती इयां हो जाए जणा मने तिरबो आवे कोनी, लिए मैं कोनी बैठूं नाव में। राजा बोल्यो, रे, इयां डूब्या करे के? इयां कोनी डूब्या करे नाव। कांई वे कोई कणा जणा, कोई तकपी वे, बाकी इयां रोजीना ही नावां कोनी डूब्या करे। जणा वो सागेआळो बोल्यो, बा कणा जणा आज ही मान ल्यो थे। भाई कणा जणा तो डूबे ही है, बा कणा जणा आज ही मान ल्यो। ता त्या नुगरा के लिलाड़ पर मोहर कोनी लागड़ी, ओ नुगरो है कि सुगरो है। बीका चाल चलन में ठा पड़े, बीका बैठबा उठबा में ठा पड़े कि आदमी नुगरा की गिणती में है या सुगरा की गिणती में है। नुगरा की साऊं मोटी पहचान कांई वे प्रेमी सज्जनों, कि एक तो हर बात में आडी बात करे ने मंगरावाणी दिखाबाळी, जणा समझ जाणो को आदमी संगत में कोनी बैठेड़ो है। या गांव के मायने आपणे कोई पावणो आ जाए, बटेऊ आ जाए, बिने ठा कोनी पड़े भाई, कातर जाबाळी बस कती बजे आवे। और गट्टा के ऊपर ऊबो ऊबो उडीके, अर बठे बिने कोई नुगरो आदमी मिल जाए, अर वो बिने पूछ ले के भाई साहब, मने कातर जाणो है सा, और बस कती बजे आवे, वो तो घणो ही मीठो बोल्यो ना आपका न्यू, पण नुगरो वे वो जवाब कांई देवे, क्यों तळासी के बस के? जणा समझ जाणो को ओ संगत में कोनी बैठेड़ो है, दोबारा नहीं बतलाणो, नहीं टायर तळे और दे देवो। तो कहवे बावळा, मनुष्य की देही मिली है, ठुआ ठोरी करबा ने कोनी मिली है। ई मिनखा देही का 10 धर्म हुवे। अरे बे 10 धर्मा को जठे ताणी पालन नहीं करे लोग, जणा तू कई संसार में आयो बिन आयो बराबर है। कदे न आयो साध संगत में, कदे नहीं हरि गुण गायो। अरे पच पच मरियो है बैल की ताई, तू सोय रह्यो उठ खायो रे भजन बिना बावळा। बार अब क्योंकि देखो जठे भी कोई नई जगह जाए जणा पूछणो तो पड़े ही, क्योंकि 12 कोस पर बोली बदल जाए, जणा रीति रिवाज भी बदल जाए। अब मन कांटा ई गांव में सरपंच खड़्यो हुवे जका ने कतोक जोर आवे जीतबा में। वो तो गांव का ही जाणे ई सरपंच ने कतोक जोर आए। अब म्हे 100 कोस आंतरे बैठा मन कांटा, जणा पूछणो पड़े। जणा एक भाई साहब ने बारे मैं पूछ्यो जी, मो थांके अठे कांई माहौल है? बोले, माहौल म्हांके बहुत जोर को है। मो कांई है तो बताओ तो सरी। क्यों माहौल आगला के चोखा तो ल्यां जीम, चोखो भोजन बणाएड़ो बने, चोखा तो ल्यां जीम, और 10-15 मिनट देखां लाइट उड़ जाए ना तो सऊं बढ़िया है। नहीं, धीरे धीरे चावड़ी पीर। अच्छा, ओ माहौल है। जणा कवि केवे बावळा, जद तन मिनखा देही मिली है। बाई बात के संत समागम हरि कथा तुलसी दुर्लभ दोय, सुत दारा लक्ष्मी पाप्यां के भी होय। ए पिछला जन्म का माठा कर्म हुवे। आज डॉक्टर साहब बड़ी व्यवस्था करी है। चारूं खूंटा तो कूलर लगाया है मोटोड़ा, मोटो स्टेज बणायो है, बड़ो साउंड है, अर सत्संग राखी है, अर सगळा गांव ने बुलावो दिएड़ो है, पण प्रेमी सजनो जका के लिखेड़ी नहीं हुवे ने, बीके रात ने 9 बजियां भैंस ब्यावे। अब डॉक्टर साहब ने कांटा भैंस ब्यायगी बीके, भाई पूग्यो कियां कोनी। घर का तो सगळा जीम जीम र सो जाए, अर बिन के भैंस की निंगे राखजो, जहर खा जायली। अब रात्यूं बीड़ियां पी पीर बठे जहर की निंगे राखे, अर सुबह डांगड़ी के मांय लटकाएड़ो भजनियां ने सामू मिले। ना यूं ठाडो कर्म फूटो कुण हुवे के ए है पिछला जन्म का माठा कर्म। नी भैंस तो दोपहर ही ब्या सके ही। अरे जे 9 बजे ब्या जाए तो 10 बजे हूं पहली पहली बीकी जहर भी पड़ जाए। पण पड़ जाए कांई, बियाली की कोनी पड़े। तो कवि बावळा मनुष्य की देही पाई है, ओ जन्म भी सुधार, थारो आगलो जन्म भी सुधार। तो कवि बे 10 धर्म कुण सा बताया कि बे 10 धर्मा को पालन नहीं करे तो इस संसार में तू आयो बिना आयो बराबर है। तो कवि एक भजन में कहवे, जन्म जाति का अभिमान में थे डूबोला मझधार। और जो जात पात आलो कर राखे है ने, क्योंकि भगवान के घर आज ताणी थे सुणी के देखो, आपां सगळा ही कहां के भाई सुरग नरक हुवे, सुरग नरक हुवे ना, बठे बाड़ा खुल मेल्या के न्यारा न्यारा डंडा कढ़ाएड़ा है के भाई ओ बाड़ो तो ठाकरां को है रे, ओ खात्यां को है रे, ओ माळियां को है रे, ओ खुमारां को है, न्यारा न्यारा थोड़ी बण मेल्या बठे। क्यों भगवान आला घरां आ चीज है ही कोनी। आ तो आपणी बणाईड़ी है अठे। खंड पिंड ब्रह्मांड में देख ल्यो, एक ही है करतार, एक ही बूंद का सकल पसारा, रचा है सरो ए संसार, एक ही बूंद को ख्याल है। घर गृहस्थी का यही धर्म है, नर नारी में प्यार। मात पिता गुरुजी की सेवा थे करजो बारंबार, सुण्या करो सत शब्दां की सार। झूठी बातां में, थोथी बातां में क्यूं ही कोनी पड़्यो है, सांची बात सुणनी र बीको सार लेणू। ई पाप कपट ने छोड़ द्यो परे रा र दुर्मत ने दूर निवार। दुर्मत में दरसे नहीं दाता, पच पच मरे है गमार। क्रोड़ करणी तेरी काम कोनी आवेली, तू चाहे तीर्थ कर्या जे हजार, चाहे हजार तीर्थ कर्या वेग, तो कह दुर्मत राखबाळा को गेलो कोनी है संसार में। ओ बाबो हिंदुवां पीर कहायो, गुणीचो नगर बसायो। बाबो हिंदुवां पीर कहायो, गुणीचो नगर बसायो। अब कोई ऊंचो नाही नीचो, सब भेदभाव मिटायो। कोई ऊंचो नाही नीचो, सब भेदभाव मिटायो। धोरा धरती पर आय गयो। धोरा धरती पर आय गयो। तंदूरा का तार बजाई गयो। तंदूरा का तार। बाबो तुर्रा किलंगी धारी। लीला घोड़ा की असवारी। घोड़ा की असवारी। कलयुग में बाबा पगला ने पुजवाई गयो। कलयुग में बाबा पगला ने पुजवाई गयो। मरुथर में जोत जगाई गयो। बिछड़्योड़ा मीत मिलावे, बाबो मन की आस पुरावे। बिछड़ेड़ा मीत मिलावे, बाबो मन की आस पुरावे। बिछड़ेड़ा मीत मिलावे रे। बिछड़ेड़ा मीत मिलावे, मीत मिलावे। बाबो मन की आस पुरावे, मन की आस पुरावे। भगतां की लाज बचावे, जो ध्यावे परचा पावे। भगतां री लाज बचावे, जो ध्यावे परचा पावे। हरजी भाटी गुण गाई गयो। हरजी भाटी गुण गाई गयो। गोपालो शरणे आई गयो। गोपालो शरणे आई गयो। बाबो निकलंग पिणचा धारी। बाबो निकलंग पिणचा धारी। जारी कीरत जग में भारी। जारी कीरत जग में भारी। शरणे आएड़ा भगतां को उद्धार कियो। मरुधर में जोत जगाई गयो। मरुधर में जोत जगाई गयो। बाबो धोळी ध्वजा पहराई गयो। बाबो धोळी ध्वजा पहराई गयो। म्हारो सांवरियो गिरधारी। लीला घोड़ा की असवारी। लीला घोड़ा की असवारी। भगतां के कारण अजमल घर अवतार लियो। भगतां के कारण अजमल घर अवतार लियो। बोल रामसा पीर की जय हो।